भर के झगड़ा भर के झगड़ा भतार संग भर के झगड़ा भतार सने भह गेलै लहभर के झगड़ा भतार सने भह गेलै लहभर के झगड़ा देखी के हमारा करे रगरम रगड़ा करे रगरम रगड़ा सखी करे रगरम रगड़ा देखी के हमारा करे रगरम रगड़ा भतार सने भह गेलै लहभर के झगड़ा भतार सने भह गेलै लहभर के झगड़ा भर के झगड़ा भर के झगड़ा भतार संग भह गेलै भर के झगड़ा गेल छलिए कहरैला हम सखी भेंट करैला भेंट हम करैला भेंट गेल छलिए हम सखी करैला भेंट करैला भेंट हम करैला भेंट संगे में देख के केलकै ओकरा से लफड़ा भतार संगे भह गेलै लहभर के झगड़ा भतार संगे भह गेलै लहभर के झगड़ा लहभर के झगड़ा लहभर के झगड़ा भतार संगे भह गेलै लहभर के झगड़ा नहीं रखे हम छलिए ओकर दीवानी सखी ओकर दीवानी नहीं रखे हम छलिए ओकर दीवानी सखी ओकर दीवानी आ बढ़ गेल सखी गे हमारा पखतरा भतार सने भह गेलै लहभर के झगड़ा भतार सने भह गेलै लहभर के झगड़ा लहभर के झगड़ा लहभर के झगड़ा भतार संगे भह गेलै लहभर के झगड़ा राइटर कमल सब दुनू के समझाबै राजेश रंजन के बीच में नहीं लाबै सखी बीच में नहीं लाबै राकेश नीरज में भेलै पकड़म पकड़ा भतार सने भह गेलै लहभर के झगड़ा भतार सने भह गेलै लहभर के झगड़ा। रिकॉर्डिंग बाय विराट स्टूडियो मदना बाजार।